में छे के सब सुन ले अते के बाद एक और सुनने हुए कि तोरा खुशी ले एक मास्टर कि के लिए दुआगे अजीते दे बन भार दे रही आगे कि के लिए कसूर कमा अरे दे ये सब सुनते छे सब आदमी और कभी कभी पहले देखने एगो बगल में ने हमरा में विवाद था और हो हमरा वीडियो में छे हमरे गाना छे हम ही गेल छे लेकिन ओकर नाम ले लेबे हम और ने हमरा दूसरे के नाम से फेमस हो छै माता रानी के कृपा आशीर्वाद से अहाँ सबके प्यार आशीर्वाद से खुद हम कुछ कहता तो जे गए बहुत सारे कलाकार छे तो समय कम छे तो चाहे जे सब YouTube के माध्यम से सुनै छे अपने सब के बीच प्रस्तुत कर कि तू तमारे लए हन डंक के कलंक जिंदगी भइले मारे लए हन डंक के कलंक जिंदगी भइले कलंक जिंदगी भइले कलंक जिंदगी भइले तमारे लए देखियो छोरा के दूध के दांत जे टूटले या दिल टूट गेल बाप रे जाने तोरे दिल टूट गेल भाई टूट गेल जबवा के तोरने छ मौसी की माने के तोरने छोरे ओकर त बुझलिए पूरा टूट गेल छै तोरो टूट गेल छ छोरा कहै छै हमरो टूटल छ आ नहीं तो तोरा गांव के लोग सब छबे करल छ कह नीक जका तोड़ देतो बस जगह जगह दिल टूटल ओकरा कि तोरा खुशी ले आगे के लिए अजीते जीवन
ओकरा ले एते प्यार करे छै भगवान से दुआ करे छै कि हमरा उम्र ले कृष्णा भाई हाथों काटने चलिए हाथ नहीं